बा। एक दिन लड़का फोन करके लड़की के समझावे कहे हमार सोना तू हमसे प्यार कैलू तो से हम प्यार कैली जहिया कयाम तहिया के लबेदा बियाह करे खातिर जरूर कहले रहनी लेकिन अब ना करो। लड़किया पूछे लगल कहो का हो गया रोज रोज तो धमकावत रहला कि बियाह ना करबू तो सल्फास खा ले। अब का हो गई लड़कावा कहता कि सोना अब हम दाम वाला हो गई अब हमके नौकरी लग गई अब हमार रेट बढ़ गई। लड़किया मने सोचे कि जाए बिकाऊ प्रेमी कहल का चाहत हुआ लड़कवा कहे कि सुना कहे का अरे पहिले लेखा अरे पहिले लेखा ना पानी बेरोजगार रोज घरे खाचे लगुआ हमार शादी खातिर अब ना हो खबू तैया लेन देन जवले होई ना करार अब प्यार वाला हमसे ना खेला खेला लड़की का बारे हाथ हले ला जाए हमर बाबू ई तवादा हमसे ना कैले रहला लेकिन अब ठीक नहीं खा कह लड़का कहे अब प्यार वाला हमसे ना खेला खेला लड़की कहे बाबूजी के पोसल भुवरी बाछी ले लो नयकिया बाछी ले लो भुवरी बाछी ले लो नयकिया बाछी ले लो। एगो बात और लड़किया कहे कि हम ऐसन कैसन नहीं थी ना जब हम अपनी औकात पर आ जाई तो तुम्हारी औकात के खरीदे का दम रखतानी कहे कि सुना ओ माँ के लोही की हम ना पानी ये सोना रुपया भर खाची ले ला पहिले लेखा ना पानी बेरोजगार रोज घरे खाचे लगुआ हमार अरे शादी खातिर अब ना हो खबर तैया लेन देन जवले होई ना करार अब प्यार वाला हमसे ना खेला खेला अब प्यार वाला हमसे ना खेला खेला बाबूजी